भारत माँ के रतन बेटा बढ़िया हों रे, मैं छत्तीसगढ़िया हों रे, मैं छत्तीसगढ़िया हों रे। अउ गौटनीन, का खात हस वो? बासी। बासी? अउ बासी सन में कांदा भाजी? अउ मुनगा दार। अउ दार मुनगा? ओहो, मोला लालच लाग गे वो तोर बासी ल देख के गऊ। अउ जोरदार कांदा भाजी सन में। त जी। अउ गौटनीन के लइका का खावत हे? सोहारी रोटी। सोहारी रोटी कइसे लाल लाल दिखथे त जी? बंगाला के हरे। बंगाला के? हाँ। बंगाला के सोहारी? हाँ। अरे, मैं पहली बार सुने हूँ भाई। एहा ना, साग मन ले बंगाला डलाए रहे रथे नहीं, ते अलग अलग निकाल देथे। नी खाओ अइसे कहिके। त मैं ह ना बंगाला के ना सोहारी रोटी बना हूँ। अच्छा। हाँ। त कइसे ढंग के बना हस एला? बंगाला ला मिक्सी में पीसे होबे? मतलब ना बंगाला ला पहिली ना उसने हूँ मैं ह। अच्छा। उबाले हूँ। अतना है ना, पाँच-छह ठन है ना, चार ठन बंगाला बनी। हाँ, तो ओला पानी में उसने हूँ, उबाले हूँ। अच्छा, जब वो ह चुर गे नी, पक गे ना, ओकर बाद ओकर ऊपर के छिलका रथे नी, फोकला ला, ओला निकाल के फेंक देहूँ मैं, हाँ। अउ बाकी जो गुदा है ना, ओला अच्छा से पीसे हूँ। फिर ओला जैसे हमन हा सोहारी रोटी के आटा ला, मतलब, यही करथन नी, सानथन नी जी, वैसने मिला हूँ। अउ का कथे, ओमे चीनी अउ नमक, हाँ, अउ टमाटर ला पीसे हूँ ना, तो ओमे लहसुन अउ कच्चा मिर्चा घलो डाल दे रहे हूँ। हाँ। भयंकर एक से एक तो ओकर रेसिपी रथे। त खा डरथे लइका ह तहने दे। त ये साग सन में यहाँ बंगाला ल नहीं खाए। हाँ। छांट के अलग-अलग निकाल देथे। अलग-अलग निकाल देथे। त लइका ला टमाटर खवाना जरूरी है। हाँ। त ओकर ते सोहारी बना के खवात हस। हाँ, पालक ला घलोक नहीं खाए, त ओकरो पूरी बना देथों मैं, सोहारी की रोटी बना देथों। चुकंदर ला भी नहीं खाए, देखेस नहीं बनाए हूँ तेला। त चुकंदर के घलक, हाँ। पालक के घलक, हाँ। सीधा सोहारी बना के खवा देथस एला। हाँ। ताकि आयरन के मात्रा भरपूर मिले का। हाँ। अब वो खावत हे। आओ गा। कौन से क्लास में हस गुड्डू? कौन से क्लास में हस बेटा? कौन से क्लास? क्लास 1। कौन सी स्कूल? ज्ञानदीप। ज्ञानदीप। अरे, बढ़िया है भाई। तो लइका तोरे सही हावे का वो? नहीं? खबड़ा। त खाही नहीं त जी। नहीं, दोनों झन माँ बेटा तुमन खबड़ी खबड़ा हो गए हो। वाह। अउ तोर बासी ल देख के मोला अलकरहा लालच लागत हे। गऊ। अहू खाथे बासी मन माने। हाँ। तोला सीख गे हे का? मोला सीख गे हे, पर एला बुद्धू बना हन, चाटी नहीं गे रहिस बेटा, तो मैं खात हूँ, एला खा के तब खात हूँ।